पीरवसण में अपडेट कंदासीं जिते रोड हादसो पेश आयो आहे। रोड हादसे सबबि औरत फौत ऐं मुड़ुस ज़ख़्मी थियो आहे। अपडेट कयूं पिया अव्हांखे पीरवसण में जिते रोड हादसो पेश आयो आहे। रोड हादसे सबबि औरत फौत ऐं मुड़ुस संदसि ज़ख़्मी थियो आहे। खबर अवां सां शेयर कयूं पिया पीरवसण में रोड हादसो पेश आयो आहे। हादसे के हवाले से अवांखे अपडेट कयूं पिया। गॾे गाड़ी ऐं मोटरसाइकिल विच में टक्कर थियो आहे। औरत फौत थी वई आहे। संदसि मुड़ुस ज़ख़्मी थियो आहे। हादसे में मोटरसाइकिल सवार औरत उल्फत शेख फौत थी वई ऐं संदसि मुड़ुस काज़िम शेख ज़ख़्मी थियो आहे। ज़ख़्मी खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। जख्मी के अस्पताल मुंतकिल कया विया आहे। पीरवसण में हादसे के हवाले से बुधायूं पिया मोटरसाइकिल सवार औरत उल्फत शेख फौत थी वई आहे। संदसि मुड़ुस काज़िम शेख ज़ख़्मी थियो आहे जेके अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे पीरवसण में KTN न्यूज़ जो रिपोर्टर फयाज़ अली ज़रदारी। जी फयाज़ अली ज़रदारी, कहिड़ा तफ़सील आहिनि हादसे बाबति? जी बिल्कुल मानूर पीरवसण में मोटरसाइकिल ऐं गॾा गाड़े में टक्कर थी पियो आहे जंहिंजे नतीजे में मोटरसाइकिल ते सवार ठरीमीरो वासण 35 साला औरत उल्फत खातून शेख फौत थी वई आहे ऐं संदसि मुड़ुस काज़िम शेख शदीद ज़ख़्मी थी पियो आहे। जॾहिं त फौती औरत जो मर्द ऐं संदसि ज़ख़्मी मुड़ुस खे ठरीमीरो अस्पताल मुंतकिल कयो वियो आहे। जॾहिं त वाक़ियो मोटरसाइकिल ॾाढो अचानक कुतो अचण सबबि पेश आयो आहे। जी ठीक है फयाज़ अली ज़रदारी, अपडेट करण लाइ अवां जी वॾी महिरबानी।